वो फोन करे नु तो कहे नहीं कि हम ताजपुर ग्रिड में बानी, आ ताजपुर ग्रिड में वाला लोग फोन करी तो कहे नहीं वहाँ के कि हम एकमा ग्रिड में बानी। दोनों जगह के वहाँ के प्रभार में बानी, आ केहू के फोन उन वहाँ के ना उठावे नहीं। बस वहाँ के उहे काम बा कि वहाँ के आदमी लोग जब बोल दी नु कि फालना चोरी से जरावत तरेन, बाईपास बिजली जरावत तरेन, तो छापा मारे खातिर जानी, काहे कि वो जब 2-4 हजार रुपया भेटा जाई। बाकी जगह हुआ के कहीं न केहू के फोन उठावे नहीं, ना कोनो है व्यवस्था देखे नहीं। चलिए आज हम रउआ के देखावत नहीं कि बिजली विभाग वाला लोग आपदा के कैसे अवसर बनावत लो। पूरा साल इनकरा लोग के लगे समय रही, लेकिन इ लोग हवा खाए में व्यस्त रही लो, गप मारे में व्यस्त रही लो, लेकिन बिजली के काम ना कराई लो। देखी इ बिजली विभाग के लापरवाही के नतीजा देखाओ तनी कि ये जा मेटल के पोल बा, आई मेटल के पोल में करेंट आ गईला से एगो गाय एगो बछड़ू करेंट लगला से दोनों जानवर के तो गइल बा। रउआ के बता दी हम कि गनीमत बा कि कोनो इंसान इस चपेट में नहीं आई। तमाम रउआ देखेम एने से इ रसूलपुर बाजार हो, एने से देखेम कैमरामैन के चाहेम कि देखावे के चारों तरफ मेटल के पोल एजा हलावल बा, आ सब इ लोग के दरवाजा पर हलावल बावे, ना कि केनियो खेत ओत में हलावल बावे। एजा सब लोग के पोल से जरूरत बा। सामने भी रउआ पोल पर देखेम तो वो पोल भी घर के अंदर ही बा, जबकि एकमा में पोल के फैक्ट्री बा जहाँ पोल बनेला। फिर भी जेई की लापरवाही बा, बिजली विभाग के लापरवाही बा कि अभी ले मेटल पोल हलल ना। आई एजा हम बात करें आम नागरिक से, का भई रहे चाहे एजा कौन सी के बारे में, एजा कैसे का भई रहल, कैसे का भई रहल कि जो बारिश हुए तो गाय भाग के अभी सो यही में ढूक गई सो। गाय तो वही में बनाला जैसे देख के लागत है। हां माने एमे लइको रहले सो, एमे लइको रहले सो ढेर दिन भर रात भर। अच्छा, लेकिन वो बिजली हुए तो बिजली कटर हुए जैसे हुए वैसे मरुए धड़ाक से ना मार दे तीनों गिर गई सो। लइका जी खड़ा रहो सो, 3 गो लइका तीनों भागो सो। अगर वो छुअत रहो सो तो वो संगे चपेट में आ जेते, चपेट में आ गए। चली आई है ने दादी का भई रहल है जा बाबू, हम अब गए तनी हम लोग। अच्छा रउआ दादी का भई रहल है जा, भई रहल जे गाय बांध रहुए हने सती मई के गाय बारिश हुए तो गाय लड़का के हाथ में से छूट गए, खुल के आ गए में, जैसे ढुकुए तैसे में करंट आई रहुए, गाय गिर गए लला के। अब हमनी के जी बैठले बानी सो तो चल कहीं से गैया ले माने ले चल दूसरा जगह बांधे के, तब तक ले गाय वही में गिर गए। ओकर बाद बछड़ संगे वो गिर गए। अब लड़का के घीची से ते मत जो अंदर ते गिर जाइए। अपने चिल्लाए वाला भी सब गाय गिर। बिजली विभाग से केहू आई रहल, बिजली विभाग का फोन ना उठावत रहुए, 4 घंटा लगावे से फोन ना उठे, फोन ना उठावे लो तो ना फोन ना उठावत रहुए। थाना लोग थाना चल गए तेने तू थाना ना हुए फोन को सूत गए रहवा सब कहता रहे 12 बजे सूतल 12 से न खस जागो। बिजली विभाग वाला लोग के हां न के ना रात भर डकड़ल बंचलो बन सत्ता सूर के अचिल फोन के लगावल बा, फोन पता नहीं न सुनवाई कइले। अब देखि सब दुआरी लोहा के पुल लगल बा, सही हमके घर बा की तो हमनी के सरकार एकर व्यवस्था करो, आ ना तो हमनी के सारा आदमी के तो मरे के बोलले बाटे घर में। देखी काल से हमार पोस्ट रहुए देख लो कि लगभग 48 घंटा से एकमा क्षेत्र में बिजली बाधित चलत रहल। जेई साहब के फोन करी तो जेई साहब में सबसे बड़ा एगो कमी बा कि वहाँ के फोन ना उठावे नी, वहाँ के सिगरीवालो जी के फोन ना उठावे नी। रहुआ के बता दी जे जाके स्थानीय सांसद बानी, लेकिन वहाँ के भी फोन वहाँ के ना उठावे नी। जब वहाँ के रउआ फोन करे नु तो कहे नहीं कि हम ताजपुर ग्रिड में बानी, आ ताजपुर ग्रिड वाला लोग फोन करी तो कहे नहीं वहाँ के कि हम एकमा ग्रिड में बानी। दोनों जगह के वहाँ के प्रभार में बानी, आ केहू के फोन उन वहाँ के ना उठावे नहीं। बस वहाँ के उहे काम बा कि वहाँ के आदमी लोग जब बोल दी नु कि फालना चोरी से जरावत तरेन, बाईपास बिजली जरावत तरेन, तो छापा मारे खातिर जानी, काहे कि वो जब 2-4 हजार रुपया भेटा जाई। बाकी जगह हुआ के कहीं न केहू के फोन उठावे नहीं, ना कोनो है व्यवस्था देखे नहीं कि कैसे का बा का कहतनी दादी। खाली हमनी के करकट के घर बाटे, हमनी के जुदान तभी नु घर नहीं के बनल, और दुआरे करकट के जब हमनी के पोल हला देल बा
अब जब एक दिन हमार लड़का हमार मर से बचुए हो नहीं रे करन तो कर यही साहब ना आइल हन ना अभी केहू ना मुआवजा हो जा देवे के कुछ ना कोनो ना कुछ न खेलो करो ताउते नहीं खेलो। चली रहुआ के फेर से हम बता देतनी कि एकमा में पोल फैक्ट्री बा, कहीं दूसरा जगह से पोल नहीं खेली आवे के। अगर रहुआ आवेदन दे पोल हलावे खातिर तो इनकरा लोग के पैसा चाहिए, बिजली विभाग वाला लोग के। अगर रहुआ एगो पोल हलावे के बा आवेदन दे तो ओकर पैसा चाहिए, पैसा रहुआ दे तो लाइनमैन जो रहुआ एरिया में बारेंसन बनावे तारेंसन उधार देना पैसा देम 2-4-5 हजार तो पोल रहुआ के यहाँ लिया के हला दियन सन। लेकिन रहुआ आवेदन पर आवेदन देते रह जाए, रहुआ के यहाँ पोल ना हली, रहुआ के बिजली के कोनो व्यवस्था सही ना होई। आज बिजली से पानी से खराब होई रहुआ पोल पर है पर कुछ होई तो चढ़ावे खातिर लाइनमैन जो जवार के बारे न स्थानीय बारे नु 200 रुपया लिहन विभाग से केहू ना आई बनावे खातिर। इतना एजा के जेई के लापरवाही बा एकमा जेई के। फिलहाल गनीमत बा कि एजा कोनो इंसान ए पोल के चपेट में नहीं खन आई, ना तो पता ना का होई तो 2 गो जानवर के ही अभी मौत भइल बा। बाकी रहुआ लो ये जेई के बारे में का कहे हम लोग खुल के कमेंट करी लो, वीडियो के खूब से खूब शेयर करी लो। नमस्कार।